नाज़िर, हैदराबाद जी टावर मार्केट में दुकान मां दुकानदार जो लाश मिलियो आहे। तफ़सील रहियो आहे सलीम मल्हा। जी सलीम, छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल ही मार्केट थाने जी हद आहे सिरे घाट चौक। हिते हिकु दुकान मां के शख़्स 59 वरनि जे शख़्स जो लाश मिलियो आहे। लाश जेको आहे सिविल अस्पताल हैदराबाद मुंतकिल कयो वियो आहे। ॿुधाए पियो वञे त जेको आहे न 59 साला जेको हारून आहे उन ख़ुदकुशी कई आहे। हिनजे वारसनि पारां वारसनि जो बि इहो चवणु आहे त हिन जेको आहे घरेलू तकरार सबबि जेको आहे न ख़ुदकुशी कई आहे। वारसनि जो चवणु आहे त गुज़िरियल राति जेको आहे हिनजी पंहिंजी घरवारी सां जेको आहे उहो झेड़ो थियो हुयो, हाथापाई थी हुई, जंहिंखां पोइ दुकान में जेको आहे न फंदो ॿधी ऐं जेको आहे उहो ख़ुदकुशी कई आहे। हिन वक़्तु जेको आहे लाश सिविल अस्पताल मुंतकिल कयो वियो हुयो। उते जेको आहे वारस जेके आहिनि उहे बग़ैर जेके कारवाई जे लाश जेको आहे उहो पंहिंजे घर मुंतकिल कयो अथनि। हिन जेको आहे हिनजे वारसनि जो चवणु हो त हू जेको आहे हिनजी पोस्टमार्टम रिपोर्ट नथा कराइणु चाहिनि, जंहिं सबबि जेको आहे हू लाश जेको आहे हिननि पंहिंजे घर मुंतकिल कयो आहे। जी सलीम, अवां जी महिरबानी।